खामखा सिर क्यों हो रहे हो? क्या हो गया? अरे तेरी सेवा पाणी में किमे कमी छोड़ी थी के? मन्ने किमे ना कही भाई। कर लिया होगा भाई, अपने मन की कर ली होगी, हो गया होगा राजी बे। तमे कहो थे, एक लकीर भी ना दे, खुड़ भी ना दे। हाँ तो ले ले, नाच ले, सिर पर धर के नाच लिए उन किल्ल्यां ने। अर खड़ी हो, तेरा उरे किमे ना। ना जी, जमीन ले ली तो म्हारी के लागी तू? तो फंस गए, अर इब यो दे दिया हिस्सा, तो फंस गए। नहीं, फिर दे दिए के, नचेगा के दिया के? अगली हिस्सा है, देगी। आड़े लोट जाऊंगी बेटा मैं, भीतर मेरा कमरा होगी, जी घबरावा है। ले बुआ, धर ले, सिराणे धर ले दवाई। पानी दे दियो ल्या कर, पी। एक गिलास पानी दे दिए माँ। जणु तो बिना कहे हम किमे काम करते कोनी इनका। तो ये बात कहने की जरूरत कोनी माड़ा। कोई ना रे। हाँ, कुलदीप। हाँ बुआ। न्यू गाडा गरड़ जाएगा बेटा। टेंशन ना ले बुआ तू। हाँ। हो जाए ठीक। हाँ, खा ले रोटी राटी रे। खाऊं बुआ? तड़के लिकड़ के गया था मेरी गेल्या। कोढाणा हो रहा है, छोरे ने एक गिलास पानी भी नहीं पिया किते। सुनो के? हाँ। लाओ, वो बचे पीसे दो। क्यां के? 10,000 लेके गए थे, 7,000 की दवाई आ गई। हाँ। तो बचे कितने? 3,000। हाँ। मन्ने दो। के करेगी तू? के बात, तन्ने मेरी गोज में रुपया कोनी सुहांदा के? कोनी सुहावे, थम खर्च दोगे और मैं बचा के रखूं हूँ। तो ये खर्चण खातर ये कमांदे होवांगे। फालतू के खर्चे करने जरूरी हैं के? और तो मन्ने भी चाहिए किते, अठन्नी धेला कोनी चाहिए गोज में। इब ना मिले 1 रुपया भी फालतू, ठीक? के भड़क से तेरे? बता दे, कोन लग मेरी या भड़क से? दिखे कोनी थमने, या बीमारी घर में आके बैठी, इस पे कोनी लागे है? फिर लागे से, तेरे बोझ मांगे से या? मैं कमाणिया रहा, छोरा कमाण लाग रहा, तेरे के मांगे से? घर किसका है यो? मेरा कोनी के? फिर से तेरा, हम भी तो इसे घर में होवांगे, कमा के तो हम ल्यावां सां, तू ल्यावे से? तो घर लुगाई तो चाल्या करे, आदमी तो ना चाले खाली। ओ रहण दे तेरा ताली, जाणू हूँ तन्ने किसा घर चला जाणे से। कमा के तो हम ल्यावां सां, सारी हाण बस तन्ने तो न्यू चाहिए कि दे दो, धै तिजोरी में दे दो, धै तिजोरी में। के करेगी इतना धन का? मैं के छाती पे लेके जाऊंगी? थारे काम आना है यो, बालकां काम आना है, ठीक? तो बस तो फिर क्यों झैं झैं कर रही से? अरे तू एक बात बता ना, हमने किमे फजूल खर्च करके आवां, किते जुआ खेलां, सट्टे लावां सां? इस तो फालतू के फिजूल खर्ची होगा, हैं? नू मेरा जब ये ठीक होने के नहीं है, लगान लाग रहे खर्चा पे खर्चा, खर्चा पे खर्चा, तीसरा दिन का हो रहा है यो खर्चा इनका। फिर नू आदमी ने मरता देख लिया, और खुदा न खास्ता जे तेरा हो रही हुआ, तन बगा दे ठा घर ते। मन्ने तो बगा दे और थम, मैं तो लुगाई हूँ ना थारी, वा थारी भाणस है, वा तो प्यारी लागेगी। हाँ, घणिए न बगा दी तू, कदे तेरे चार आंगली लाई से, तेरे तो ऊंचा बोले सूं कदे? तो बोलने लाग रही इब, सारी कसर पूरी कर ली इब। तो बुलवा के बुलवावे से मेरे पे। ना आज ताईं ना बोल्या कदे। थम मन्ने 3,000 रुपये दे दो मेरे बस। दे रांतन न तिया घर न क्या आई से छोरी, दोषी का पहाड़ हो रहा से। होए रहा से मन होए रहा से। मन्ने बेरा ना इस गाड़ी ने मैं उरे तक किस तरह लेके आई हूँ। रहण दे। मान जा तू, मैं ठीक कहूँ सूं। और कमाओ तो कौन सा शान करो हो, आदमी कमाण का ही बण्या है, ठीक? हाँ, हम किमे एक आधा रुपया बरत लिया तो थार दर्द हो जा, तै थम किसे ढाल फट्टा लाए जाओ इनने। मन्ने के फालतू खर्चा करे है, कौन सा मैं घर तो बाहर भगा के आई हूँ? तो मन्ने के कर दिया? मन्ने के कर दिया? ये ढूंढ में तो ल्या के दूं सूं, सारा तेरी झोली में भरण लाग रहा, ले ल्या के और के करेगी? मेरे हाडां ने और बेच ले फिर, ना भरता तेरा। मेरा दिमाग तो खराब करो ना, त्योहार पे भी बेबे के यो दे दूं, बेबे के यो दे दूं, निरा खर्चा करया है। अर इब दूना और लगान लाग रही उस पे। फिर, और तू तेरे भतीजा धोरे, तेरी भतीजिया धोरे भेजण लाग रही, मन्ने कई साल तक तेरे ते, और तू क्यों भेजे से? मेरे घर तक ही नहीं जाओगे बस। अरे मेरे ससुराल ही रांड, तेरे ते तेरे घर क्या कह दी, तो तेरे तू रुड़की उठी और तू मेरे मुंह पे मेरी भाण की कहण लाग रही, मेरे छो कोन्या उठेगा? कहूंगी, मेरा तो हक है, थारा हक कोनी उन तक कहने का। अच्छा, तेरा हक हो गया, वाह भाई वाह। सारा घर बसा के बैठी हूँ। बहुत जमाने की रीत से तेरा तो हक हो गया, मेरे घर क्या कहण का मेरा हक है कोनी। थमने पीसे देने कि नहीं देने? मेरे पे कोनी अठन्नी भी, ठीक से, मैं रखूंगा गोज में, मन्ने भी चाहिए पैसे। ठीक से तो, आगे तो मांगियो। के कहे है? अब फिर मांग लिए, तेरे देवते भी देंगे भाज भाज के। कदे स्याणी बनती हो अपनी जान में, वहाँ फुला लिया भीजे होड़े गोसे की ढाल मुंह। जा, खड़ी हो ले उरे ते, मेरा माथा खराब करे। तो थारे धोरे बैठे कौन है? मैं बैठा के भी राजी कोन्या। आई वा पीड़ा सी मेरी सास नू गुरड़े जा सै, फिर नू कहे, मैं बैठ के भी राजी कोन्या। चल जा उरे, तने बैठा दूंगा तने। बस, या बांध दी। इब इसमें कोई कचरा ना जागा, उरे की उरे ठीक सै। आई प्रिया। के हो गया माँ? अपणा जी ने तो अच्छा खासा मानना हो गया यो। क्या बात होगी? तीसरे दिन का काम हो गया, रोटियां तक तो ठीक था, पीसे और लाग गए इसके ऊपर। तो माँ, जब बीमारी है तो दवाई भी दुआणी पड़ेगी, डॉक्टर के भी ले जाणी पड़ेगी। म्हारे के ऊपर तै पड़े हैं नोट, नू बता ने, सबके माटी के चूल्हे हैं। फिर क्या हो गया माँ? बुआ पिलसन लेण लाग रही, बुढ़ापा पिलसन तो मिला ही है। हाँ, उसमें काम चल जा है। कितने की मिले है बता, मिल जा है के 1 लाख रुपये? तो के बुआ के 1 लाख रुपये लाग जाए माँ? और इब भी 15 दिन की दवाई लेके आया है, उस समय 10,000 रुपये लाग गए हैं। 10,000 रुपये? माँ, मैं तो सोचा 1000-1200 में काम चल गया होगा, मन्ने तो ना बेरा था। नू कोनी बेरा के, बीमारी के सै। इस बीमारी में थोड़ा पीसा ना लागे, घणा ही लाग गए हैं। और आगे आगे तो दुगना ही लागेगा, कम थोड़ी होना है। और फिर जब मैंने नू कह दी इसने मरना ही है, तो मरेगी ना, थम क्यों पीसे खराब करो हो? ना माँ, नू के माणस मारा जा है, पर हाँ, बुआ ने इतनी तो सोचनी चाहिए कि खुद का काम खुद तो चलाना चाहिए। अपने इसी के नौकरी है और के कमाई है? कमाई कोनी, जब तो बोलण लाग रही हूँ मैं। मन्ने तो ये समझा लिए, इनके समझ में आवे कोनी मेरी। इब नू कर, तू समझा कुलदीप ने, जब तेरी किमे पल्ले पड़ जा तो। माँ, मेरी तो किसी मानेंगे, और के कहूँगी, नू बताओ। मन्ने कोनी बेरा, तू समझा अपना तरीका ते। थमने बात करी है? मन्ने तो कह दिया शुरू में, अगला मानता ही कोनी। माँ, आपका नाम लेके बात करूँगी मैं। हाँ, फिर तो बहुत सुन लेगा। माँ, मन्ने धमका देगा, खामखा मेरे पे हाथ ठा देगा। क्यों? चल ठीक सै, समझा दिए, मेरा नाम ले दिए बस। ठीक सै, बात करूँ। अरे, ये हो गया के काम? हाँ, या मैंने ढक दी। ये भी इसमें माटी मुट्टी किम्मे कोन जागी, कचरा फंसा रहा करता। चलो, बढ़िया तो है। पड़े जा। ले, यो संगवा दूँ मैं। भाभी। के बात? क्यां तै टाडण लाग रही है? ओ, न्यू कहूँ थी, थोड़ा दलिया बनाया तो दे दे, खा के ना गोली ले लूंगी। कई हाण होगी, कालजा लिकड़न हो रहा। कई हाण होगी? थोड़ी देर पहले तो खाया था, इब तेरे खातर रसोई में बड़े रहवां के? भाभी, न्यू क्यां तै बोल रहा है? न्यू क्यां तै बोल रहा है? मन्ने तो खाण ती ही मांग्या है। ओ कुलदीप न्यू कहता, बुआ जो किमे चाहिए वो कह के बनवा लिए। जद बताण आई थी। कते शर्म भाजगी तेरी तो, हैं? कितना खर्चा दवाइयां पर लागण लाग रहा है, हैं? और खाण पीण पे भी। के बात, खाण नै बैठी है के उरे? और किमे काम कोनी हमने? ले है, दलिया बना दो, कदे खिचड़ी बना दो, कदे फ्रूट ल्या के दे दो इसने। वो ठीक हो जाए। ठीक हो जाए? हो के रहा है? हाथ पैर सही सलामत है। और मेरी बात सुन, खटोली में पड़ी रह, एक आधा काम कर लिया कर, हला ले ना हाथ पैरां ने, जल्दी ठीक हो जाएगी। ठीक सै, कर लूंगी। हाँ, और आज तो हाथ लगा दिया मेरे, आगे तो हाथ ना लगा दिए। ठीक सै भाभी, कोन्या लाऊं। मुड़ के भी देखे सै, झाड़ू पड़ी है, काढ ले। अच्छा। खाण ने दे दो, दाऊं तो दवाई गिट ली और फिर न्यू कह दवाई ले लूंगी। खाणा ही पीणा पूरा कोनी होता। ठीक है भाभी, काम करूंगी तो के ठीक हो जाएंगी। आए। बुआ, के करण लाग रहे हो? लोट रही थी। तो झाड़ू मारण की किसने कही है? किसने, मेरा जी कर गया। बुआ। कई दिन हो गए थे काम करे। जी करे तो राम का नाम ले लिया कर, और पास में सत्संग है, उसमें जाया कर, घर का काम कर। क्या हो गया बुआ? चल खाट पे चल। जी कर गया था, आज संग सै भी नहीं। अरे ये दवाई भी नू की नू बंधी धरी है, ले ली थी? बैठो। ना, हाँ, तेरी माँ ती कहण गई थी, माँ, किमे खाण का दे दे, दवाई ले ल्यूं। फिर खाया किमे? तेरी माँ नै टाइम कोना होगा। बुआ। न्यू कह थी फिर बना दूंगी। एक बात बूझूं? हाँ। झाड़ू की माँ नै तो ना कही तेरे तै? ना, इसी कोई। बुआ, मैं कोई बाळक थोड़ी हूँ जो झूठ सच ना पकड़ पाऊँ। क्यों झूठ बोलण लाग रही है? अर बुआ, माँ की बातां का बुरा ना मानै, सुभाव ही इसा है। पर तू भी एक बार कह दिए काम का लाग गई, के जरूरी है? बेटी, वा के गलत कहवै है, सारा दिन पड़े पड़े कड़ लाग जा है। तो बुआ, घूम लियो, फिर लियो। काम कर लूंगी तो के घट जाऊंगी मैं? बुआ, इसी हालत में काम हो है के? एक पग थारे पर धरया ना जा आगे नै, काम करण की हिम्मत सै थारी? हाँ, घूम लियो, फिर लियो, जै ना खाट में पड़्या रह्या जांदा, खेत में गेड़ा मार आओ धीरे धीरे चाल के, नू थोड़ी ए घर का काम करोगे। ठीक सै बेटी। बुआ, मन्नै बेरा है, माँ नै और भी किमे कही होगी तेरे तै भली बुरी, पर बुआ, तू दिल पर ना लिए। देख, फिलहाल तेरी कंडीशन कोनी तू कोई बात सोचै, कोई टेंशन ले, या बीमारी बढ़ेगी। ठीक है। इस मारी भूल जा कोई ना, घर में एक आधा माणस इसा हो जाया करै। हम सारे तो ठीक सां ना। इसे तो किसे हैं, टेम पर संभाल लिए, पैसे लाण लाग रे, दवाई दिवाण लाग रे बेबे। हारी बीमारी आला आदमी घर में हो ना, जब थोड़ा चिड़चिड़ा सुभाव हो भी जाया करै। हाँ, बस तो बुआ, फिर तू उठ के काम लाग गई ना, मन्नै अच्छा ना लाग्या। और सोच, ये तो मन्नै देख लिया, जो थारा भतीजा आ जाता तो बेरा कितना कलेश होता। थारे तै भी सुणाता अर मेरे जी नै भी कलेश होता। आगे ध्यान रखूंगी। ठीक सै बुआ, मैं ल्याऊँ किमे खाण का है, अर फिर दवाई ले लियो। ठीक। मेरी वजह तै इस घर में कदे लड़ाई ना होणी चाहिए। मेरे तो कर्म जिसे हैं उसे हैं, अर भाभी के गलत कहवै है, कहवै भी सही है। अरे ठोड़ पड़ै तो पत्थर भी भार्या हो जा है, और मैं तो पत्थर कोनी, मैं तो पूरा पहाड़ हूँ। तन्नै बताऊँ, आज होगी 7 तारीख और 10 तारीख नै आपां कोर्ट मैरिज कर लेंगे। हाँ। और के? सच्ची? जब्बे तो बुलाई है, मैं खुश कर दूँ आज। चलो, बढ़िया है, यो दिन आ तो गया, मैं कद की बाट देखण लाग रही थी। तन्नै भी जाकर नैया पार लगाओगा, हैं? अच्छा, मैं बाट ना देखूँ था? देखै था? और के? बेरा ना, मन्नै तो न्यू लागा था कदे टाइम पास करता हो। बस थोड़ा मन्नै टाइम चाहिए था एक दूसरे नै समझण खातर। इब मन्नै पक्का विश्वास हो गया। इब समझ गया मन्नै, सुथरे ढाळ? हाँ, समझ गया, बस मेरै नू लाग्या। किमे कसर रह रही हो तो और 5-10 दिन ले ले बता। ना, ये जरूरत कोनी। कोना? मेरै तो नू थी, मैं तो 20-25 हजार की नौकरी करूँ हूँ। और तू कमावै कम से कम 1.25 लाख रुपया, तो कुकर पार बस जाएगी? अरे पागल, प्यार में पैसे की कोई अहमियत ना होया करै। अर के 1.25 लाख अर के 25,000, ये भी तेरे और वे भी तेरे। यही बात तो सोची मैंने, तेरे मेरे बीच में कितना फर्क है, फिर भी तू मेरे तै प्यार करै है और शादी करणा चाहवै है। ये फर्क फर्क की बात मत ना करया कर, मैंने पहला भी बताई थी, इब भी बताऊं। बस ज्यूकर मैं कहूँ ना, तू न्यू चाली जाइए, बाकी इन सारी बातां नै मेरे ऊपर छोड़ दे। थोड़ा डर है यार, आजकल छोरी बोलै किमे है अर करै किमे है। इब क्यां का डर रह गया? मैं बताऊं हूँ, सोच्या करता पहले, इब कोई डर कोनी। तो मैं उन छोरियां जैसी ना हूँ जो छोरी तन्नै देखी सै। चल कोई बात कोनी, चाल इब चालां। के चालेगा, शॉपिंग करके आवैगा? चाल करवा दूँ तन्नै। मन्नै करवा दी, चाल। हाँ, आजा। जिद्दे काट करे ना भाई। सारा रुक्के मार लिए उड़ै घरां बाबू। मारे लाग रहा था, क्या हाल हो रहा है? ओ। के कह था? ये मैंने तो 5-6 हजार के। 5-6 हजार रुपये के करेगा ये? दे दे एक बार, बुआ नै दवाई दवा ल्याऊँ ना, खत्म हो गई, हफ्ते की थी। तावली खत्म हो गई यार, नू कुकर पार पड़ेगी भाई। कित तै ल्यावांगे इतना के, जमींदार है काम अपना, बता। दवाई तो दवानी पड़ेगी बाबू। वो तेरी माँ भाई साचे रहवै है, गलत ना रहंदी। कितने के ल्यावां इसे? तैं भी बाबू माड़ी बात करण लग गया। बाबू के करे भाई, गलत कहूँ सूं मैं? ले इसी आवली बावली कमाई हो तो मैं भी किमे ना कहूँ। खेत में तन्नै बेरा सै के कितने के दाणे हो सैं, के पैदावार आवै सै। दवाई तो दवानी पड़ेगी बाबू, मर जाएगी नहीं बुआ। भाया बीमारी इसी है, एक नै तो मरणा ही पड़ेगा। इसनै बचावांगे तो आपां मरांगे, अर आपां बचांगे तो या मरेगी, एक नै तो जाणा ही है भाई। चाहे कोई सा चले जाओ, इब सोच ले के करणा सै। इन्नै मरती तो कोनी देखी जा बाबू आँखां आगै, इलाज तो कराणा पड़ेगा। तो भाई ले जा, तेरी माँ पे धरे होंगे, इब कत दिवा ले दवाई, आगे की आगे। किसा डॉक्टर का आ गया के फोन? नंबर लगवा था सवेरे, उनका आ गया। अच्छा। तो भाई ले जितनी माप धरे होंगे इतने के तो। आगे की आगे देखांगे, भी कद ले दिवा के। ठीक सै बाबू, एक बार कह दिए नाश्ता तो। हाँ, कह दूंगा मैं। के बात रे, क्यां तै रुक्के मार रहा था? रुक्के के मारूं था, रुपये दे दे कि मैं बुआ लेके जाऊँ डॉक्टर के। थमने तो तमाशा ही बना दिया, हैं? जब भी न्यू कह दे, "ले पीसे दे, पीसे दे," वो डॉक्टर ने पूजण लाग रे। पहले ही कही थी मन्ने, भाई अपने बस की बात कोन्या, छोड़ आओ इसने। कौन सा बड़ा माँ जो धन रखा बुआ का? इसी बावली बात करे तू, तो छोड़ आ। ठेका ले रख्या सै मन्ने, हैं? ले अर इन पे पीसे लगा दूं। पेड्डा के लागे है के नोट? इसका तो तीसरे दिन का काम है, मरना है इसने, ईब नहीं तो 6 महीना पाछे। क्यों घर ने फूकण लाग रहा तू? किसी बात करे सै माँ तू? बाबू भी आले दिखा खांसण लाग रहा है। अर बाबू ने कही है रुपया की, ठीक सै। अर न्यू का इसके ऊपर पे इसका हक कोनी के घर में? इसी बात करण लाग रही, ये कोई पराई है? इस घर में इसका भी हक है। हक? के हक सै इसका? ब्याह दी थी आधी, घर बार की होई अपने, म्हारे के दंड मांगे सै ब्याह? ए बताऊँ माँ, बुआ सुन ले नी ये बात, तो कैंसर तै कोनी, इन बातां तै मर जा। ठीक है? अरे मैं तो चाहूँ ही न्यू सूं, मर जा तो म्हारा भी पिंड छूटे। ये बात ना कर मेरे आगे माँ, ठीक सै? काम का छो ना ठाओ मेरे, पहले बताऊँ। छो तू ठाण लाग रहा है, तन्ने अपना घर बार नहीं दिखता। तो बाबू ने कही थी मेरे तै, जा ले ले रुपये। बाबू बेरा नी के कहोगा? बाबू। तू अपना घर उजाड़ लिए। बाबू, बाबू। आ जा, मारे पे करवा दे थोड़ा। आ जा, के बाबू रे मेरा बिगाड़ेगा किमे। आ जा बाबू जरा। के बात होगी? रुपये कोनी देंदी माँ, पहले ले ले जाके ना। तो दे दे कोनी रुपये छोरे तै? कितने दे दूं, जितने थे लाग लिए। ठीक है भाई, तेरी माँ हो हाथ दे न दे, इब ना है सै तो या भी कितने दे। या क्या बात है बाबू? बात क्या होती यार? हम तो न्यू सोचां थे ना, महीना 2 महीना में दवाई आंदी होगी, धक्का लाग जाए। इब रोज की रोज कितना होंगे भाई, 7-7, 8-8 हजार रुपये। अरे बुआ सुन ले तो के थूकेगी मेरे पे, और के थारे पे थूकेगी? तो बुआ ने बेरा कोनी के, हैं? के ना बेरा, इसे के धरती माटी करे हैं। तो भाई मन्ने के पेड़ ला रख्या सै, पकड़ी डाली झाड़ लिए रुपये। या बात ना कर बाबू, ठीक सै, हाथ चल रहा है तेरा, ओल सोल करनी हो ना, सारे काम हो जा, खुद पे पड़े तो सारी कर लो तुम। तो भाई एक आध दिन की हो तो आदमी ओल सोल कर रे, रोज का काम हो गया, कितना करूंगा रोज ओल सोल? बात ना, ना बोल रहा बाबू, हिस्सा बुआ का भी इस घर में, ठीक सै, 10 किल्ले अंदर, 5 किल्ले बुआ का भी नाम सब है। तो भाई ये नाम ना तरवाए सै। हिस्सा सै ना, तो हिस्से का मन्ने अगली का काम भी कर रख्या है, ब्याह थे दी सारे काम कर दिए। ब्याह दी तो कोई सान कोनी करया, और बाबर के टाइम में ब्याह दी थी बुआ तो। ये बात ना करे बाबू, ठीक सै? जिस बात का ना बेरा हो ना, वा कहनी ना चाहिए। तेरे बाबा के गोडे टूटे पड़े, खटोली में पड़्या, दी थी मन्ने ब्याही, जिद भी मैं कमाण लाग रहा था। और रही दूसरी बात, हिस्से की मरोड़ मन्ने दिखाओ, के बात, तू तो घणा हेजला हो गया तेरी बुआ का, के बीमारी सै? हेजले के बात होती? अगले इलाज भी नहीं करावा, के करेगी? वा तो घसड़ देनी दरवाजे की, 5 किलो के नाम बोल रहा है, तो के उस पर दवाई पानी के पैसे कोनी लाण जोगे के पा? इसी भली हो ना, तू उसका छोरा है, छोड़ के ना जा, सब किमे कर रख्या उसका। छोरा निकम्मा है। और ये निकम्मा। सटन दबाओ उसने। एक हाथ तै ताली कदे कोनी बाजे। अच्छा, ये मतलब इसमें कमी होगी बुआ में सारी। ठीक है सै भाई, गलत कोनी कहंदा, बुआ में किमे कमी होगी थोड़ी बहुत, जिद्दे छोरा गया होगा। ये तो बाबू अपना पुंजड़ ना बचाओ तुम, ठीक है, अगली कमी ना काटो। रुपये दो कि नहीं, न्यू बता दो। अरे हैं ही कोनी, जब कितना देवां? फिर अगली हिस्सा लेगी ना, वो 5 किले भी दोगे तुम, ये तो 5000 की बात है। कौन देगा इसने हिस्सा? के इनका हमने किमे करया ए कोनी है? हिस्सा सै ना अपना, ले जाए, काल ले जाती, आज ले जाओ। और जब तू भी घणी मरवड़ करता हो, तेरी बुआ आगे ले, तू भी चले जा बेशक। नहीं, इसकी भी जबान टूट गई, क्यों हो रहा तेरे? तन्ने न्यूए ना बेरा, बाप तै बात करे सै, किस तै बात करे तू? मैं जायज बात करूँ, चाहे बाप और चाहे माँ हो। हाँ, या जायज बात होगी। जायज बात है यार। हाँ, हम मर जावां खा खा गोली उरे फिर, थमे जी लियो। क्यों मर जाओ? और मरण के ढंगे करण लाग रहा सै। भूखे मरां के? भूखे मर जावांगे, न्यूए चले गया तो बेटा घणी दूर ना आयो टाइम है। पूरा महीना काम करा करता, इब कितने दिन काम करा है, लेके हांडी जा इसने। 3-4 दिन खराब हो माँ महीना में पूरे, ठीक सै, बिजली ना पड़े। तो कितना नुकसान हो जा है? तो चौथा दिन का काम सै रोज का। या ठीक ना होगी तो दिखानी पड़ेगी बुआ, ठीक सै बाबू जी, छो हाथ से राजी खुशी दिखा, और नहीं तो अगली का हिस्सा दे फिर, ना रुपये तार दो रे। के बात की, मेरे छोरा तो घणी ये हिमायत भर रहा सै, के चाहो सै यो? पूछ लो थमे, के चाहो सै? मन्ने तो पहले ही नाटी थी, ले आके थमने गलत काम कर दिया उरे। और तो मन्ने के न्यू बेरा था इतना न्यू होगा। कितनी बोली थी मैं। कितनी? थम भी इसे कानी बोले फिर। तो स्याणी, न्यू कोई देख्या जा था के? मत मान ले। तो इब भी दे दियो काढ़ काढ़ के नोट, सैं। तो ना सै तो इब मैं मरूं के? ढूंढ भी खाल के बना के दे दूं इब। मैं इनको ढूंढ भी बिक जाएगा, या ठीक कोनी होवे। नू बिकेगा तो बिकेगा, तेरे नंदलाल ने संभाल ले। मेरा कोनी रह भी हो, मेरा होता ना तो इतनी जबान ना लड़ाता। सारे एक से मन्ने खा जाओ। नी सुथरी औलाद जामी वा भी इसी है, या ब्याही या भी इसी है। मन्ने धर आओ गिरवी किते। ये साले सारे एक से हो रहे सैं। चल बेटा। कित चालां बुआ, पैसे कोनी देंदे। के कह? खत्म हो गया भाई, तीसरे दिन काम कर दिया रुपये। सही कहे बेटा, ये भी ठीक कहे हैं। 7-7 हजार की दवाई आवे, इतनी महंगी दवाई आवे, भरे कुएं रच जाए बेटा। कोई छोटी बीमारी थोड़ी ना है। ले भाई, गोली दवाई दो चार बद्दी ठीक होगी। कोई बात ना, तन्ने तो कसर ना छोड़ी दे खाण में। अर बेटा, मरणा सै कुलदीप, दो दिन आगे, दो दिन पाछे सही। अर मैं तन्ने पहले ही नाटूं थी, हाँ बेटा, बोझ ना कर गेरिए अपने घर क्यां पर, जिसी सूं उसी ठीक सूं। बुआ, पैसा इतना प्यारा क्यों है इनने? आदमी तै ज्यादा हो गया पैसा। इन्हें बेरा है, तकलीफ है तेरे, तू मर भी सके है, फिर भी न्यू करण लाग रहे हैं। ये अपने हैं के बुआ? बेटा, ये तो सृष्टि का नियम है, जिस धोरै दो पैसे हो जा है, उसकी औकात न्यू बेरा पट जाया करे। और फिर तुमने तो भतेरा कर दिया बेटा। मैं तो न्यू कहूँ, परमात्मा तम खाई तो बार बार बसो ना। इतना आजकल कुण करे है रे बेटा किसे ताई, चाहे कोई बुआ के, चाहे कोई सगा कोई हो, जिब भी ना करे। मैं तो इतना ही सुख मानूं भाई, तम मन्ने अपने घर में रहण दे रहे हो। इसी बात करे बुआ, तेरा घर कोनी, तेरा हिस्सा भी है। बेटा। जमीन कौन सी तरवाई है तेरे पे? 5 किल्ले पे तेरा नाम बोलना है। बेटी ब्याही जा है ना, जब जमीन जायदाद सब घर क्यां की हो जा है। ना बुआ, तू पैसा ले अपना, 5 किल्ले मांग। बेटा, बाप बड़ा ना भैया, सब तै बड़ा रुपया, कलयुग है यो। और जमीन मन्ने ना चाहिए भाई, के करूँगी मैं जमीन का, मैं अपनी ए छोड़े फिरूँ। अरे इसा लायक होता तो मेरा मन घर तै ना जाण दे बाहर किते। वो भी पैसा के उसमें आके भाई बाहर चला गया। सेवा तो बेटा तन्ने भतेरी कर दी। ना बुआ, हिस्सा लेंगे। बेटा, कोई जरूरत कोन्या मन्ने धरती की। जब दवाइयां के पीसे कोन्या, तो के धरती लेणी है अर के देणा है अपने। चल, भीतर चलांगे। ना बुआ, लेंगे हिस्सा। बावली बात नहीं करया करते कुलदीप। ना बुआ, तू मेरे कानी है, इन कानी, न्यू बता दे बस। मैं अपने बेटे कानी आई हूँ। हाँ, तो पर मैं अपने बेटे तै कोई गलत काम ना करवाऊँ। बुआ। देख, मन्ने एक बेटा खो दिया, दूसरे ना खोना चाहूँ। तो बुआ, मैं तन्ने मरते देखूं के फिर? कोई बात कोनी, जब तेरी दुआयां में असर होगा ना, तो मैं जी जाऊंगी। ना बुआ, आपां हिस्सा लेंगे। जब ये रुपये ला सकते हैं, इतना नहीं कर सकते, तो हिस्सा है तेरा, 5 किल्ले लेगी तू, और मैं तन्ने लेने पड़ेंगे। कुलदीप, एक तो आदमी शांति तै मरे, एक आदमी तड़प तड़प के मरे, तो मेरे तै इसी कुछ चीज ना मांगे बेटा, जो मैं तन्ने ना दे सकूं। मन्ने ये देख लो, डॉक्टर के फोन आने लग रहे, नंबर लगवा दिया। बुआ, मैं कहनी पड़ेगी, मेरे क्या था, मैं कहूँगा तन्ने हाँ भरनी है बस। भाई। मैं तन्ने कोनी देख सकता न्यू मरदी ने। किसे छोरी ने आज ताईं न्यू ना करया, मेरे धोरै उल्टा काम ना करवावे कुलदीप, मैं तेरे पाँव पकड़ लूंगी, कहवेगा तो। लग रहे बुआ। कोई बात ना, ये अपने 1 रुपया कोनी दो तेरे खातर। अपनी करणी का सब दंड भरे हैं बेटा, के बेरा मन्ने ना बुआ, मैं न्यू कोनी बण दूं, गलती ना करी ना, सजा कोनी मिला। मेरे धोरै उल्टे काम ना करवा बेटा, कम से कम मरते मरते तो मन्ने बददुआ ना लेण दे रे तू। बुआ। मन्ने कुछ ना चाहिए भाई। मेरे पे भी तो भरोसा रख बुआ तू। तेरे पे बहुत भरोसा है। लेवांगे। अपनी जान ते भी घणा भरोसा है, पर इसी कोई हरकत मत करे जिसतै तन्नै शर्मिंदा होणा पड़ै, मन्नै शर्मिंदा होणा पड़ै, अपणी बुआ खातर तू इतना भी नहीं कर सकता रे। जब तन्नै इतना कर दिया। तो बुआ, एक बात है ना, तू तड़प तड़प के मरेगी, मेरे देखी जाएगी। मन्नै ना बेरा बुआ, बस तू हाँ भरेगी और मैं कहूँगा, आ जा तू। मान जा। मैं देखूँगा किस तरह ना देंगे। कुलदीप, ना करवाओ बेटा ऐसा काम रे। कोनी आए सैं के इब ताईं? कोनी आए। ये छोरे के मन मारी सै? मन्नै पूछण लाग रहे हो, थम नहीं पूछ सकते? थारा बेटा कोनी? तो तू घर में कोनी रहंदी है? माँ। हाँ। रोटियां में बता दो के बनाणा है बुआ खातर भी। बेसन की खंडली बना ले। अरे बुआ की बात, रोज रोज नए नए तेवन भावैं उसनै तो। तो माँ, रोटी के बुआ खा है? किमे दलिया दुलिया, खिचड़ी खाचड़ी बना दिए उस खातर। ठीक सै। बुआ ही बुआ दिखी जा सबनै। बस, आगे पाछे लेके आड़े जाड़ झड़े जा। आज बैठ जा। के बात है? बताई किमे? बताई, जब जाऊंगी जब बताऊंगी। तो इब ताईं कित था तू? बाहर नै था गाल में, जब रुपये ना थोड़े जाके के, रिश्तेदार थोड़ी डॉक्टर म्हारे। तो भाई जी ना ऐसा तो कितना दूँ? हाँ तो ठीक सै, कोई बात कोनी, हिस्सा दो बुआ का। तो गली में बैठे, घर कोनी के? बैठिए, के कही? हिस्सा दो बुआ का। क्या का हिस्सा भाई? क्यों? क्यों के था? क्या हिस्सा? उतरवाई थोड़ी जमीन ही, बुआ का नाम बोल रहा है। बोले जाएगी फिर। फिर के है? चाहिए हो 5 किल्ले। भाई फुच्चर भी कोन द्यूं, इतनी लक्चर भी कोन काटण द्यूं, समझ गया? सारे काम कर राखे सैं। सुन ली बुआ। सुन ली बुआ का। ये बुआ क्या ना बोलेगी, बुत बनी बैठी है। बुत बनी। सिखा के मेरा बेटा मजे लेने लाग रही रे, नाश करवा दे मेरे घर का। ए बताऊं माँ, बहुत बोल ली है बस। अधमर है, 5 किल्ले चाहिए तो चाहिए बाबू, बुआ के नाम के है। ला तू ओड हो गया, तेरी माँ तन्नै कहेगा, चुप रह, अधमर है अपनी में। के बोला, सुनती कोन बाबू? तो मन्नै भी सुणन लाग रही, तन्नै कोन दिखता है, यो घर का ऊट मटीला होण लाग रहा। के ऊट मटीला होण लाग रहा? या मर जाएगी बुढ़ी। तो या तो मरेगी भाई, या बीमारी इसी सै कोनी के ठीक हो जाएगी। आज ना तड़कै मरना ए सै। किसने कह दी? मरना तो सबने है, फिर आज ही मर जाओ सारे जाके। बखत आओगा ना, उसका कोई ना रोक सकता उसनै, समझ गया? तो नू मरदी ना देखी जा किसी चीज का भी सर। इतना इलाज हो, इतना कराऊंगा मैं। तो भाई मेरा तो बस की सै कोन्या, तेरे बस करवा दे, मेरा बस करवा दे। ये 5 किल्ले बेचूंगा बुआ के। आप किसी बात करण लाग रहे हो? लखान भी कोन द्यूं किल्ले का ना तो, समझ गया? चुप रह तू। और ये मैं के भाई मेरी छाती पे धर के लेके जाऊंगा, तेरे खातर सै ये। तड़कै तू ये बरतेगा, इन मरया पाछै कौन बरतेगा? तो मैं तो अपने 5 किल्ले में काम चला लूंगा, मन्नै कोन चाहिए 10। हाँ बेटा, जाणू सूं जिसे 5 किल्ले में तू चला लेगा काम, रहण दे। के कह के लाए हो थम? तै चुप रह, मैं बताऊं तन्नै। क्यों चुप रहे? या बोल कोन सकती? आ, कोना बोल सकती। क्यों, इसका हक कोनी? कोई हक कोना, जब मैं बोलने लग रहा, खड़े लोग। अच्छा, तू किमे घणा ए वो बन रहा है, इब क्यों कोनी बोल रहे हैं? हाँ, बहुत बोल ली, ठीक सै। और तुम ना दो ना, हिस्सा मत दो, हमने लेना हो फिर। हाँ, जा, तेरे पे वो कर लिए। कोई बात ना। आया सास तो यो एक बड़ा बन गया। आराम कर ले। कित जाओ बापू? अरे बैठक में। अरे धर दो तो। नू ना जावे, ना लिकड़े नू, ठीक? को ना लिकड़ा, ऐसा लेके लिकड़ांगे। तन्ने और पड़न दे कि मैं बन्या बनाइए बहू। खाना होगा तो आप खा लेंगे दोनों बना के अपना। हाँ, खा लेंगे। हाँ, खा लिए, क्या मना करते तो भूखे खा लेंगे तो। घणा मन्ने बोले ना, मारूं अपने सुसरे के भाई उठा के। बापू, हौली बोल लो थोड़ा। और कर भी के सको, तो मारे सको हो। अरे चाल चल, मेरी सासू वाला बेटे। ये कहना धंधा। खून पी लिए छोरे ने तो भाई। आज जमीन मांगण लाग गए। तड़कै आज इस आली ने बेचेगा, तड़कै तेरली ने बेचेगा। बाबू, पक्का बुआ ने ही कही होगी या बात। इसने कही सै, ना यो आज ताईं नहीं बोल्या, इब क्यूकर बोल्या यो? इसी भली हो तो अपना ताड़ दिया। आ बैठी उरे ते सुथरी डाल रहा, तो छोरा के जा था के नू? ना जब इसने नू बेरा, इसकी वजह ते कलेश होवे रोज घर में, चली क्यों ना जाती है, क्या ते बैठी उरे? क्या न सोचे थी, अपना उजाड़ रख्या, इब नू सोचे है ना भाई का बस रहा सुथरी डाल, साला नहीं सुनो और उजाड़ दूं। माँ, मैं बात करूँ एक बार? किम्मे फायदा कोनी बात करण का, किसे की ना सुणे हो, दिखे कोनी। तू इसी बात करेगी, आज तक मेरे स्यामी ना बोले, तेरे देही नै और तोड़ करेगा यो। इसलिए और किमे कोन दिखता है, बुआ बुआ दिखे सै बस। तू काम कर ले जा। यो करेगा ठीक, हमने तो कोई कैंसर वाला आज तक ठीक होंदा ना देख्या सै। यो ले रहा जड़ी बूटी, संजीवनी बूटी ले रहा सै यो, करेगा ठीक उसने। इन्हें खुद दिखे सै मेरे सुसरे, इन्हें बेच बाच के खा पी के अपना जीभ चटोरी सै ना, ये जीभ के स्वाद नै करके ठीक करता जा रहेगा। खा लिए पाछा बत के उरे। बेटा, इब जीऊं सूं जितनी जुबान चाले सै। बता, गली में बैठा है इतनी देर लेके उसने, हैं? ये लोग के कहते होंगे? गली में तमाशा भी दिखावे कुकरे, नुए तो तमाशा दिखे। दाऊ माटी पीट दी इसने तुम्हारी, सच्ची में। ठीक रोया करती तू, मैं भी इतना मान्या नै। मन्ने भी जितनू दिखा थी कि ले भाण ठीक सै, करवा दे रे, कोई बात ना, करवा दे। इसने तो मेरा ए घर धार पर धर दिया। बेटा, मैं नाटी थी तन्ने, मन्ने पचोळ्यां में पा दे। देख लिया नतीजा, मेरे कारण तू भी रोटियां तै जागा। देख लिए भाई। देख लिया बुआ। हाँ। ये चीज की में जा, जब बात अड़ै ती पहुंच गई ना, तो विशाल के माना है। अरे न्यू ना होया करता, तू सिर्फ एक तरफा देखा है, बुआ का प्यार प्यार देखा है बेटा। न्यू कोई छोरी ना मांग्या करती हिस्सा, अगले न्यू कह देंगे के बात ना भरांगे। हम राजी खुशी मांगांगे बुआ, तकलीफ सै म्हारै, जब नहीं समझते तो हम क्यों समझा फिर? किसी बात करे तू? तो के करूँ तो और? तू बता, अगर वो है। कोई बात नहीं, ये न्यू सोचा ना के कर लेगा। ये कोर्ट कचहरी के अंदर है, हिस्से दुआण खातर है। ठीक सै, मैं लेऊंगा हिस्सा और देख लूंगा किस तरह रोकूंगी। हाँ। अरे कुलदीप, रहण दे बेटा, मत ना कोर्ट कचहरी करे। अरे कदे ताई की काळस पुत जाएगी मेरे मुंह पर, मैं जीते जी मर जाऊंगी बेटा। कौन सा है? आजा भाई भीतर नै। नरसिंह का घर है अंकल? हाँ, बताओ, अच्छा भाई। हेमलता के लागे है? मेरी बेबे है। बेबे है ना, तो 5 किल्ले वाला जो थारा रोला था ना, हाँ। उस पर कब्जा छोड़ दो। कब्जा छोड़ दूं? उनका नाम हो चुके है, हेमलता के भी है। तू कौन सा भाई, इतनी इंक्वायरी लाग रहा करने? के लाग रहा तू? अशोक एडवोकेट ने जानो, जिसका हाथ में केस था थारा, उसका पीए हूँ मैं। अच्छा भाई, ठीक सै। छोरा ना तो भाई कितने के नहीं छोड़े डाकी ने। ठीक है, संभाल दियो। ठीक सै भाई, संभाल दूंगा। अरे सुना है के भागवान? ले, राजी होगी तो कर ली अपना मन की चाही। मेरे लिए भी दे दूं। यो जमीन का जो तने केस करवाया सै, ये ढूंढ का नाश भी करवाना तने किसे ढाले। भाई, मेरा क्यों सिर हो रहा है? मन्ने के बेरा केस करवाण का रै। ओ कुलदीप पर फांसी दे रहा है। तन्ने हिस्सा लेण का बहुत बेरा है, हैं? तेरी वजह तो हो रहा है यो सब किमे। भाभी, मन्ने इसी कोई बात को ना करी, मैं के करूंगी हिस्सा का? तो बिना बात करे कोई इसा सै के अपने धोरे तै 5 किल्ले खो देगा? इब तू अपने बेटे ने समझा या बात है। मन्ने क्यों कहो, मन्ने किमे नहीं कही भाई। बेटा समझता तो कोन्या, तने भर राख्या वो अच्छी दाम घेटी ताए। भाई, मन्ने साची बताऊं, किमे नहीं कही। जब मन्ने किमे कही हो तो मैं गज गज के कीड़े पड़े मेरे। अच्छा, कही भी कोन तो यो वो माथा मार गया कि मेरे वो वकील तै तन्ने करवा दिया, सारे काम करवा दिए, किमे बाकी रह रहा सै के? वो बता दे, बाकी रह रहा हो तो। मेरा वकीलां के रुपये होते तो दवाई ना अपने घरां ले लेती भाई। अरे रहण दे, क्यों चाले कर रही सै? न्यू कह दवाइयां के रुपये होंदे तो वकील के रुपये कोने पाओ, कदे वो हो गया वकील, फ्री में हो गया यो। भाभी, कहो ना मेरे भाई ने, मन्ने ऐसा किमे ना करया, मेरे खामखा सिर क्यों हो रहे हो? क्या हो गया? अरे तेरी सेवा पाणी में किमे कमी छोड़ी थी के? मन्ने किमे ना कही भाई। कर लिया होगा भाई, अपने मन की कर ली होगी, हो गया होगा राजी बे। तमे कहो थे, एक लकीर भी ना दे, खुड़ भी ना दे। हाँ तो ले ले, नाच ले, सिर पर धर के नाच लिए उन किल्ले ने। और खड़ी हो तेरा उरे किमे ना। ना जी, जमीन ले ली तुम्हारी, के लागी तू? तो फंस गए, अरे भी दे दिया हिस्सा तो फंस गए। नहीं, फिर दे दिए के, नचेगा के दिया के, अगली हिस्सा है, देगी। जी जमीन ले ली तुम्हारी, लागी के बे, ना मैं तेरा भाई ना तुम्हारी भाण, खड़ी हो ले, बग ले अपने घर का नहीं बे। देख लिया होगा रूप, हुआ तो इतना भाई। हाँ, रूप तो देख लिया, तन्ने भी दिखा दिया ना किसा रूप सै तेरा, ये औलाद हो सके। कोई बात नहीं, ठीक सै, चल बुआ। चल बुआ, मतलब? तू धक्के मारन ला रही, देख देख, उन तन्ने काढन ला रही करता है। तो बुआ चली जागी? बुआ की चली जागी अगली? घर रहा बुआ का। बुआ कोनी, मरते भी। यो भी जागा कर ले, यो की इसने बुआ चाहिए, इसने माँ बाप कोन चाहिए। बाबू, किसी बात करो आप? बुआ ने किल्ले मिल गए, बुआ चली जागी। थारे बेटे ने घर तै क्यों काढो? के कहे, बेटे ने क्यों काढूं सूं? यो बेटा सै के कसाई सै यो? जी, यो ए म्हारे बारे में नहीं सोचता तो मैं क्यों सोचूं? खड़े हो ले दोनों, उरे तै बग ल्यो। श्याणा, जे यो चला जाएगा तो बहू किसके साथ रहोगी? तेरा ए जी पाटता हो, तू भी चली जा, समझ गई? बाबू। चालू हुआ। खड़ी हो ले बे, अक एक आध दिन मार के उठेगी। मैं नाटूं थी तन्ने बेटा, मत ना करे। नाटूं थी, देख के मीठी बिजली बन रही सै। ये डोंडरे ना खिंडावे, ठीक? ठीक सै, देख लिया था सारा घर। बुआ। देख लिया। मैं क्या करूं बेटी, मन्ने मेरा कसूर तो बता दो। किस तरह चाल पड़े नू? अरे तेरा कसूर भी कोन्या। नू कह, मेरा कसूर कोन्या। कुलदीप, इब भी सोच ले। बाबू ने छो छो में कह दी, कोई बात ना बाबू। कोन्या सोचा, और जोण सा ने इसका है जा, वो भी चले जाओ गेल्या।